बाबुराम पासवान जी परेजी से चल के आइल बानी। आहा प्रणाम करब। हमने के कार्यक्रम सुने खातिर आइल बानी, आशीर्वाद देवे खातिर बानी, प्रणाम करब। ए संसार में चाचा जी कोनो काम बरियारी ना होला, प्रेम से सब कुछ हो सकता। और 10 गो परिवार बनो रोबा के रोबा सब केहू के डांट के नहीं रख सकता, अब प्रेम से सब के मिला के रख सकता। प्रेम से इंसान झुक जाला, इंसान तो कहा भगवान भी प्रेम के आगे झुक जाले। एक विद्वान बड़ी सुंदर बात लिखनी कि पोथी पढ़ा पढ़ा मुआ, पोथी पढ़ा पढ़ा मुआ, जग पंडित भय ना कोई, 2.5 अक्षर प्रेम का पढ़े सो पंडित। तो प्रेम के भाषा बोली, ऐसा भाषा बोली, ऐसी वाणी बोलिए कि मन की आपा खोए, औरों को शीतल करे, आप हूँ शीतल। भगवान के कमलेश भैया और बल से नहीं खींची सको, छल से नहीं खींची सको, शक्ति से नहीं खींची सको, धन दे के नहीं खींची सको, नहीं खींची सको। प्रेम से भक्ति करब, भजन करब, तब भगवान रउआ लगे आ जाइए। ऐसा कहे का बा एगो बढ़ जाइए। कि प्रेम में से हार जाले सबके हरावे वाला। ए मुस्कान सामने रहो। तो प्रेम में से हार जाले सबके हरावे वाला। हार जाले सबके हरावे वाला। कमलेश भैया पुरस्कार देनी है, मास्टर साहब के प्रणाम करब। प्रेम में से हार जाले कि सबके हरावे वाला, कि सबके सबके हरावे से हार जाले सबके वाल्मीकि बाबा धन कौना काम के, जवन धन निमन काम में ना लागे, जवन धन गरीब के मदद में ना लागे, जवन धन भिखारी खातिर ना लागे, जवन धन धर्म खातिर ना लागे, उ धन का बा? अन धन भरल बा दौलत के सुमार बा, अन धन भरल बा दौलत के सुमार बा। हर के भजन रखल बे सामने हो दो बरका दो। गलती नानू कहनी ना। प्रेमानंद जी महाराज लगे, विराट कोहली गइलन, अनुष्का शर्मा, ग्रेट खली, रिंकू सिंह बारे गो रेसलर बारे सब के हो गई। देखे तो
सुनील पासवान शिवपुर सकरा वर्तमान मुखिया। सुनील पासवान जी सकरा। अब पंचायत कौन पंचायत बनी? शिवपुर सकरा पंचायत के वर्तमान मुखिया जी बनी। हमनी के बीच में उपस्थित बनी तो मुखिया जी से आग्रह करब के तनी आ जेते मंच पर एगो फूल के माला से स्वागत कर देते। आई मुखिया जी और यह परिवार के और परमादरणीय हमनी के तुलसी भैया के यहाँ के साले साहब बानी तो यह परिवार में यहाँ के रिलेशन भी बा तो हम निवेदन करब कि मुखिया जी के एगो फूल के माला से स्वागत करतनी हम तनी आप सब जोरदार ताली से स्वागत कर दी। हार्दिक हार्दिक अब मुखिया जी के हम प्रणाम करब। मुखिया जी पैसा दे हम का? मुखिया जी विचार के बहुत माने धनी बानी मुखिया जी के विचार व्यवहार ऐसे लागल हो कि जब हमनी के जब ओइनी है जाता बड़ी मान सम्मान मुखिया जी दिहनी है। तुलसी रामायण में लिखले बनी कि मुखिया मुख सो चाहिए खान पान सब एक पालई पोसई सकल अंग तुलसी सहित विवेक। मुखिया जी हमरा के सैकड़ों पुरस्कार दिले बनी। हम मुखिया जी से निवेदन करब पैसा देनी है मुखिया जी लेकिन अब पैसा मत दे। काहे रउआ तो वर्तमान में मुखिया बानी तो पैसा के कौन कम बा? पैसा तो लोग देते बा। एगो काम करी मुखिया जी पेंशन बनवा दे हमरा के। हम गरीब बानी तो हमरा के एगो इंदिरा आवास पास करा दे। गरीब आदमी के रहे खातिर कम से कम चाहिए। ओ ब्याजी के एगो वृद्धा पेंशन पास करा दे। वृद्धा जवाने हो तो कहवे पुरानिया के धन बन के खई है हाउ नचनिया जब बारी उनको एगो पेंशन पास करा दे। उनका के विधवा पेंशन पास करा दे। एगो बाथरूम बनवा दी बाथरूम। आ झलवा लोग के एगो और पेंशन दिवा दे। झलवा लोग के नल जल योजना पास करा दे। नल जल योजना पानी पियो लोग। भगवान के भजन करे के चाहिए। तुलसी बाबा लिखले बानी एक घड़ी पुण्याध घड़ी आधो में पुण्याध तुलसी संगत साधु के हरहु कोटि अपराध। भिखारी बाबा कहनी उठत बैठत जागत सुतत जब तोहरा सपरी अब भजन कर अधो में आध घड़ी। कबीर जी बानी बड़ी सुंदर लिखनी कि कबीरा हरि भजन बिना नारी कुतिया होए। जे भजन ना कला उनका खातिर कहतनी कि कबीरा हरि भजन बिना नारी कुतिया होए। गली गली भौकत फिरे आ टूक न डाले अब खाते बारे हो इतना खा ले कहाँ कोई बात लाड़ खाता रे का इतना बेर के तो चुड़ैल खाली सो आतना बेर आतना तो समय पूरी आ बुनिया खाए में ना लगेला। रोटी सब्जी दाल भात खाए में दही चूड़ा में इतना समय ना लगे। हां त हमारा कैसन दोनी मियाजो भइल बा रोजा इतना बेर के तो कौवा गुहो पर ठोकर ना मारी। इतना खराब बात बोलबो आई हम चाहता नहीं आज बाबूजी के सत्कार भइल होने ऊ केरा खाता रन केरा टाइट केरा। एगो गीत और माइक के नाम पर गा बहुत बहुत धन्यवाद। हम गा देते हैं तुलसी भैया उनका नाम पर माइक के नाम पर गीत गा देते हैं। बुलावल जाओ।